مسیح یسوع میں آپ کی سلامتی ہو۔ بائبل سروے ٹی وی میں ہم آپ کو خوش آمدید کہتے ہیں۔ آج ہم چلتے ہیں تیسرے دن کی طرف، پیدائش پہلا باب اس کا تیسرا دن، لیکن ہم نے انگلش کی تلاوت بیچ میں چھوڑی تھی، تو میں درخواست کرتا ہوں کہ سسٹر سے کہ وہ پہلی آیت سے، پیدائش پہلا باب اس کی پہلی آیت سے 13ویں آیت تک تلاوت کر دیں، پھر ہم تیسرے دن کی تشریح کریں گے۔ Genesis chapter 1 verse 1. In the beginning God created the heavens and the earth. Verse 2. But the earth became waste and emptiness, and darkness was on the surface, and the Spirit of God was brooding upon the surface of the waters. Verse 3. And God said, Let there be light, and there was light. Verse 4. And God saw that the light was good, and God separated the light from the darkness. Verse 5. And God called the light day, and the darkness he called night. And there was evening, and there was morning one day. Verse 6. And God said, Let there be an expanse in the midst of the waters, and let it separate the waters from the waters. Verse 7. And God made the expanse and separated the waters which were under the expanse from the waters which were above the expanse, and it was so. Verse 8. And God called the expanse heaven, and there was evening and there was morning a second day. Verse 9. And God said, Let the waters under the heavens be gathered together into one place, and let the dry land appear, and it was so. Verse 10. And God called the dry land earth, and the gathering together of the waters he called seas, and God saw that it was good. Verse 11. And God said, Let the earth sprout grass, herbs yielding seed, and fruit trees bearing fruit according to their kind, with their seed in them upon the earth. And it was so. Verse 12. And the earth brought forth grass, herbs yielding seed according to their kind, and trees bearing fruit with their seed in them according to their kind. And God saw that it was good. Verse 13. And there was evening and there was morning a third day. Amen. Amen. آمین۔ ابھی ہم دیکھتے ہیں کلام مقدس میں سے تیسرا دن۔ تو تیسرے دن میں اردو کی تلاوت کچھ اس طرح ہے، اور خدا نے کہا کہ آسمان کے نیچے کا پانی ایک جگہ جمع ہو کہ خشکی نظر آئے، اور ایسا ہی ہوا۔ اور خدا نے خشکی کو زمین کہا، اور جو پانی جمع ہو گیا تھا اس کو سمندر۔ اور خدا نے دیکھا کہ اچھا ہے۔ اور خدا نے کہا کہ زمین گھاس اور بیجدار بوٹیوں کو اور پھلدار درختوں کو جو اپنی اپنی جنس کے موافق پھلیں اور جو زمین پر اپنے آپ ہی میں بیج رکھیں اگائے، اور ایسا ہی ہوا۔ تب زمین نے گھاس اور بوٹیوں کو جو اپنی اپنی جنس کے موافق بیج رکھیں اور پھلدار درختوں کو جن کے بیج ان کی جنس کے موافق ان میں ہیں اگایا، اور خدا نے دیکھا کہ اچھا ہے۔ اور شام ہوئی اور صبح ہوئی، سو تیسرا دن ہوا۔ خداوند کے کلام کے پڑھے اور سنے جانے کے وسیلے سے خداوند ہم کو بڑی برکت دے، آمین۔ تو جیسا میں نے کہا کہ ہم اس کا سروے کر رہے ہیں، اور دوسرے دن میں ہم نے بیان کیا کہ اس میں لفظ اچھا نہیں ہے، اور اس کی تفصیل دوسرے دن کے میسج کے اندر ہے۔ اور ابھی ہم دیکھتے ہیں کہ تیسرے دن میں لفظ اچھا جو ہے یہ 2 دفعہ آ گیا ہے۔ 10ویں آیت پہلے باب کی، پیدائش پہلے باب کی 10ویں آیت، اور خدا نے خشکی کو زمین کہا، اور جو پانی جمع ہو گیا تھا اس کو سمندر، اور خدا نے دیکھا کہ اچھا ہے، ایک دفعہ۔ اور پھر 12ویں آیت میں، تب زمین نے گھاس اور بوٹیوں کو جو اپنی اپنی جنس کے موافق بیج رکھیں اور پھلدار درختوں کو جن کے بیج ان کی جنس کے موافق ان میں ہیں اگایا، اور خدا نے دیکھا کہ اچھا ہے۔ دوسرا دن جو ہے اس میں فضا کو بنایا، اور فضا ابلیس کو ملی، فضا کا حصہ جو ہے وہ ابلیس کو ملا۔ اور جہاں ابلیس رہتا ہے خدا نے اس کو اچھا نہیں کہا۔ اگر ہماری زندگی میں بھی کسی جگہ ابلیس کسی کونے میں ہے اور گھر میں ہے یا اس بدن کے گھر میں ہے، تو خدا ہم کو اچھا نہیں کہے گا۔ اور جس کو خدا ہی اچھا نہ کہے، اس کو انسان جتنا مرضی ایک دوسرے کو کہیں کہ فلاں بہت اچھا ہے یا اچھی ہے،
तो तीसरे दिन में 2 दफा, तीसरे दिन में हम गौर करते क्यों 2 दफा आया है। आप इस बात पर थोड़ा सा गौर करें कि खुदावंद यीशु मसीह अपने कहने के मुताबिक तीसरे दिन जी उठा। फिर लिखा किताब मुकद्दस के मुताबिक वो तीसरे दिन जी उठा, यानी अपनी मौत से तीसरे दिन, मुबारक जुम्मा जो है, जुम्मे के दिन उन्होंने अपनी जान दे दी सलीब पर खुदावंद यीशु मसीह ने, और हुक्म के मुताबिक सब्त के रोज आराम किया, और तीसरे दिन सुबह सवेरे लिखा है कि खुदावंद यीशु मसीह जी उठे। तो यहाँ तीसरा दिन है, ये तीसरा दिन जो है ये खुदावंद यीशु मसीह को रिप्रेजेंट कर रहा है। ये जो ड्राई लैंड है, मौत के पानियों में से खुश्की नजर आई। खुश्की खुदा ने ना तो क्रिएट की है, ना लिखा क्रिएटेड और ना मेड लिखा है, बल्कि ये कहा खुश्की नजर आए। इसका मतलब ये है कि खुश्की किसी जगह डूबी हुई थी, तो यहाँ खुश्की नजर आए। और खुश्की में हमने देखा है कि इस खुश्की में, ड्राई लैंड में जिंदगियां पैदा हुई हैं। और यहाँ कौन कौन सी जिंदगी है हमने देखा है कि 11वीं आयत, और खुदा ने कहा कि जमीन घास और बीजदार बूटियों को और फलदार दरख्तों को लिखा कि पैदा करे। घास में जिंदगी है, नबातात है, जड़ी बूटियों में जिंदगी है, फलदार दरख्तों में जिंदगी है, लेकिन उनकी वैल्यू में कुछ फर्क है। बड़ी मजे की बात मैं आपको बताता हूं। घास जो है ये दूसरों को फायदा देती है, नुकसान नहीं करती। बहुत सारे जानवर जो हैं वो इसे घास को खाते हैं, और जड़ी बूटियां उससे और बेहतर फायदा करती हैं। हम जड़ी बूटियों से इलाज करते हैं, इंसानों का भी, हवानों का भी। दरख्त उससे और भी बेहतर हैं कि उसके हम फल खाते हैं, दरख्तों के फल खाते हैं। लेकिन एक सवाल पैदा होता है, यहाँ सवाल मैं आपसे करता हूँ, क्या घास का कोई मुंह होता है? हरगिज़ नहीं। जड़ी बूटियों को कोई मुंह होता है? हरगिज़ नहीं। दरख्तों का कोई मुंह होता है? हरगिज़ नहीं। इस तरह हमारी मसीही ज़िंदगी बाज़ का ऐसी ही होती है, घास की तरह। दूसरों को फ़ायदा देते हैं, अपना कोई फ़ायदा नहीं है, कोई मुँह से ही नहीं है मसीहत में। कई कई सालों से बूढ़े होने की तरफ जा रहे हैं। जिस तरह घास का कोई मुंह सिर नहीं, इस तरह हमारा मसीहत में अभी तक कोई मुंह सिर नहीं। जिस तरह जड़ी बूटियों का कोई मुंह सिर नहीं, इस तरह हमारा भी मसीहत में कोई मुंह सिर नहीं। शायद कोई कुछ बेहतर हो गया मसीहत में। फिर दरख्तों पर जाते हैं, दरख्तों का भी कोई मुंह सिर नहीं होता। इस तरह हमारी लाइफ मसीहत में ठीक चल रही है, लेकिन उसका कोई मुंह सिर नहीं। तो तीसरा जो दिन है, इसमें खुश्की का जिक्र है, ड्राई लैंड का जिक्र है, और एक ज़मीन का जिक्र है जिसमें जिंदगियां पैदा हुई हैं। और जब मुल्क कनान में उन्होंने पहुंचना था, तो उसमें जब पहुंचे तो उसमें हर एक चीज़ जो थी उनके लिए दस्तयाब थी, हर अच्छा फल। लेकिन उसमें उनकी कोताही थी कि उसको वो ना खा पाते थे, परदेश में चले जाते थे, गुलामी में चले जाते थे। इसी तरह आज हमारी ज़िंदगी में मसीह जो है एक अच्छी ज़मीन है। जिस तरह उनके पास मुल्क कनान की सरजमीन थी, सब कुछ वहाँ से मिलता था, लेकिन अपनी कोताहियों के सबब से वो वहाँ से गुलाम बन के चले जाते थे। आज हमारे पास यीशु मसीह एक खूबसूरत ज़मीन है जिसमें सब कुछ मिलता है, हर चीज़ मिलती है, लेकिन अपनी कोताहियों के सबब से हम उसको हासिल नहीं कर पाते। मसीह एक जो है ज़मीन है, ये ज़मीन तीसरा दिन जो है यीशु मसीह के मुशाबे है। यहाँ भी ज़िंदगियाँ हैं और आगे भी इसमें ज़िंदगियाँ देखेंगे। यहाँ तक कि बुज़ुर्ग आदम जो है वो भी मिट्टी से बनाए गए, और इंसान की ज़िंदगी जो है वो भी इस मिट्टी से मुशाबे है। और हमारी ज़िंदगी जो है, रूहानी ज़िंदगी, वो मसीह में है। अगर मसीह हम में है और हम मसीह में हैं तो हम उसकी सूरत पर ढलते जाते हैं। अगर नहीं चलते, आम जिंदगी है, तो फिर घास जैसी ज़िंदगी जिसका कोई मुंह सिर नहीं, जड़ी बूटियों जैसी ज़िंदगी जिसका कोई मुंह सिर नहीं, फलों जैसी ज़िंदगी, दरख्तों जैसी जिसका कोई मुंह सिर नहीं,
تو مسیحیت میں کچھ تو اپنا منہ سر بنائیں، اور میں درخواست کرتا ہوں کہ اپنے آپ پر غور کریں۔ میں دوسرے میسج میں یہاں ایک کالی پٹی باندھی ہے اور آئندہ میں باندھوں گا۔ وہ میرا غم ہے کہ جب میں غور کرتا ہوں، جہاں جہاں میں گیا ہوں اور پاسبانوں سے پوچھا ہے تو وہ کہتے ہیں جی کلیسیا جو آتی ہے اس میں 20% لوگ مشکل سے ایسے ہیں جو سیریس ہیں خدا ان کے ساتھ، تو پھر 80% کا کیا بنے گا؟ اور ہم میں سے بہت سارے ایسے ہیں جو پڑھ لکھ کے اپنی اچھی جاب پر ہیں، ان کے پاس تو اتنا وقت بھی نہیں ہے کہ وہ خدا ان کے گھر میں جا سکیں۔ یہ ریکارڈنگ میں اس لیے بھی کرتا ہوں کہ وہ جہاں جہاں بھی ہیں وہاں وہ یوٹیوب چینل میں، بائبل سروے ٹی وی میں اس کلام کے وسیلے سے برکت پا سکیں۔ تیسرے دن کو ہم نے سمجھ لیا کہ تیسرا دن یہاں جو ہے یہ خداوند یسوع مسیح کو ریپریزنٹ کرتا ہے، یسوع کو ظاہر کرتا ہے، اور یسوع خود ایک خوبصورت اچھی زمین ہے جس سے ہم سب کچھ حاصل کر سکتے ہیں۔ خداوند آپ کو بڑی برکت دے، آمین۔